संगवारी हो, ये वाला वीडियो में मैं आप मन ला बताहूँ कि सम संख्या अउ विषम संख्या, ठीक है, का चीज होथे। सम संख्या एवं विषम संख्या, एला सम संख्या ला हमन अंग्रेजी में बोलथन इवन नंबर, विषम संख्या ला अंग्रेजी में बोलथन ऑड नंबर, ठीक है। तो सम संख्या के परिभाषा का होथे, जोला हमन अंग्रेजी में इवन नंबर बोलथन, वे संख्याएं जो 2 से पूर्णतः विभाजित होती है, सम संख्या कहलाती। मतलब ऐसे संख्या जेन म 2 के भाग चल दे, ठीक है, जैसे 2 म 2 के भाग जाथे, 2 एकम 2, ठीक है, कट गए, ठीक है। अउ का चीज होथे, 4 म जाथे, 2 दूनी 4, ठीक है, कट गए। अउ का म जाथे, 6 म भी जाथे, 2 तिया 6, कट गए, ठीक है। मतलब जेन जेन संख्या 2 के पहाड़ा पढ़बो त आही, वो सब सम संख्या है, ठीक है। तो एग्जाम्पल में आप मन ला बतात हूँ, ठीक है। एग्जाम्पल मतलब होथे उदाहरण, ठीक संगवारी हो। तो 2, 4, 6, 8, 10, 12, 14, ऐसे करके अनंत तक के संख्या रही, जेन ह सम संख्या कहलाथे, ठीक है। तो आप मन ला सम संख्या पहचानना है, तो आप मन ला नियम बतात हूँ कि ये चिन्ह ला देख लो, ठीक है, अतका चीज ला आप मन संभाल लो, ठीक है। ऐसे कि 0, 2, 4, 6, 8, ठीक है। अगर कोई भी संख्या के आखिरी अंक ये पांचों में से कोई एक हरे, तो वो सम संख्या हरे, ठीक है। कुछ भी लिख देथन, जैसे 4, 5, 6, 7, 8, 9, 0, ठीक है। तो 0 दिख गए तो सम संख्या हरे, ठीक है। और जैसे अगर ऐसे लिखा गए, ठीक है, तो 8 हवे ना, हाँ, 8 हरे तो ये ह सम संख्या हरे, एमा 2 के भाग जाही, ठीक है, अतका पता चलना चाहिए। अउ ले लो, अउ का ले ली, 12, 13, 15 ले लेथन, ठीक है। तो देखा, एमा 5 आ गए और एमा 5 नहीं है, तो ए हा नो है सम संख्या, ए हरे विषम संख्या, ठीक है। अउ उदाहरण में बतात हूँ आप मन ला, ठीक है, जैसे 1, 2, 3, 4, 5, 6, तो 6 आ गए, मतलब का हरे, ए हा सम संख्या हरे, एमा 2 के भाग जाही, ठीक है। अब देखो, अब कतका है, 4 हवय, मतलब इहू हा सम संख्या हरे, एमा 2 के भाग जाही, मतलब अगर कोई भी संख्या के आखिरी में पांचों अंक में से कोई भी अंक रही, तो वो सम संख्या हरे, इतना आप मन याद रख लो, ठीक है संगवारी हो। संगवारी हो, अब आथन विषम संख्या, ठीक है। तो विषम संख्या काला बोलथे, ओला बोलथन अंग्रेजी में ऑड नंबर, ठीक है। वे संख्याएं जो 2 से पूर्णतः विभाजित नहीं होती है, ठीक है, एला याद रखो, नहीं होती है, विषम संख्या कहलाती है, ठीक है। तो 2 के पहाड़ा में का का नहीं आवे, 1 नहीं आवे, 3 नहीं आवे, 5 नहीं आवे, 7 नहीं आवे, 9 नहीं आवे, ठीक है। अउ का नहीं आए, 11 नहीं आए, 13 नहीं आए, 15 नहीं आए, 17 नहीं आए, 19 नहीं आए, 21 नहीं आए, ऐसे ऐसे करके अनंत तक के संख्या हवय, ठीक है। तो ये मन ह सब का है, विषम संख्या हरे, काबर 2 के पहाड़ा में एमन कुछ कोनो ह नहीं आवे, ठीक है। देख लो, 2 एकम 2, 2 दूनी 4, ऐसे करत करत 20 तक के जहाँ आप मन तो एक ठो संख्या नहीं मिला आप मन ला, जेन 2 में भाग चल दे पूरा इंकर, है ना। तो एला पहचाने का आप मन ला मैं तरीका बतात हूँ, ठीक है। 1, 3, 7, 1, 3, 5, 7, 9, ठीक है। ये पांच अंक यदि कोई भी संख्या के आखिरी में रही, त ओह विषम संख्या हरे, ठीक है। इतना आप मन ला याद रखना हवय, ठीक है। जैसे 1, 2, 3, ठीक है, 123, ए का ए, विषम संख्या, ठीक है। 1, 2, 3, 4, 5, ठीक है, कतका ए ह, 12,345, ठीक है। यह का है, इहू हरे विषम संख्या। काबर आखिरी के अंक ला आप मन ला देखना है, अगर ये पांचों में से कोई भी संख्या निकलीच ओहा, ठीक है, जैसे 89, ठीक है, अउ का है, 77, ठीक है, तो ए मन ह का है, पूरा विषम संख्या हरे, एला आप मन ला याद रखना है, ठीक है संगवारी हो। अगर जो मैं आप मन ला बताए के प्रयास करे हूँ समझ में आइस होही, त मोर वीडियो ला लाइक करो, मोर चैनल ला सब्सक्राइब करो, ठीक है संगवारी हो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।